कुछ गई अरे कुछ जाता कुछ जाए वाला कि तहरा जिंदगी के फिल्म रोज सीखे के बाद हम बिक्कू भाई से भी सीखी नहीं सच बात। हिंदी जितना बढ़िया गाता है चाहे अमित भाई बाड़े चाहे सोना जी बानी, जरूरी थोड़ी है कि बड़ बाऊ करे से सीखे के बाद छोटो से सीखल जाला। एगो बहुत ही प्यारा गीत बरन विजय भैया कि कुछ गई कुछ जाता कुछ जाए वाला कि कुछ गई अरे कुछ जाता कुछ जाए वाला कि तहरा जिंदगी के फिल्म तहरा जिंदगी के फिल्म कुछ गई कुछ जाता कुछ जाए वाला कुछ गई कुछ जाता कुछ जाए वाला तहरा जिंदगी तहरा जिंदगी के फिल्म बनाए वाला एगो गीत एक बाद जैसन गार्जियन लोग की इच्छा और की फरेला से झरेला और की फरेला से पुतला धर्मशाला दुनिया अरे एगो यमेला एगो जला। देखिए दुनिया
कभी कभी ऐसा न होला कि एक जगह केहू गुजरेला तो उजे लोग दुख मनावेला और उजे कहीं बगल में जब लड़का होला तो लोग माइक लगा के सोहर बजावेला, सोहर गावेला। तो कभी दुख कभी सुख, कभी कभी ऐसा आदमी देखले बा घटना कि घर के बुजुर्ग वही दिन गुजरेले, वही दिन घर में लड़का पैदा हो जाला। तो लोग कहे कि देखो दादाजी के रूप में बबुआ आएगा। हम कुछ दिन पहले नीम करोली बाबा गए रहनी, बड़ी नाम सुने रहनी। ओजे जाके ये अपना मन से भइल कि दुनिया में कुछ नहीं खे। जब आदमी आंख मुदलस भगवान के याद कैलस तो ये भइल कि काहे खातिर इतना आदमी भागता दौड़ता। पहले ही सुकून रहे कि कम गावत रहे आदमी, कैसेट में 8 गो गाना होके आदमी अपना परिवार के रहत रहे, लेकिन फिल्म बनावता स्टेज करता, लेकिन सुकून कहीं नहीं थे। पैसा बा लेकिन सुकून आदमी के भुला गइल बा। हई जौन सुकून बा ना रणविजय भैया, भिक्कू भाई बाणे, बहुत कमे लोग ले पाएगा। बिहार से चाहे यूपी झारखंड से जितना लोग बिलोंग करेला वही सुकून ऐसे पालेला काहे कि गांव में रहेला, गांव के लोग से मिलेला। ताइल बनी तो 2-4 लोग खातिर कामे आ जाए, नहीं तो मोर पैसा धर लेके धरल रह जाए। कोरोना आयल रहा, निमन करोड़पति और अपति लोग जान गए कि ना जे बात से अपने लोग बा, नहीं तो दूसरा के लोग छुआहू में डरात रहे। ताइल बनी तो कुछ 2-4 लोग के काम में आ जाए, नहीं तो का बा रोज जाके बांधने जाए गाना के भाव बा। अरे की फरेला से झोरेला, अरे की परेला से पुता की धर्मशाला दुनिया एगो आवेला। धर्मशाला दुनिया एगो और ये कुरान से भिक्कू भाई हमको एगो सीख मिल गया कि अब हम भी आप लोग के साथ बैठ के 2-3 गो भजन गा सकते हैं, निर्गुण गा सकते हैं। हमनी के जितना पढ़ले बनी जा, जितना ज्ञान में बा कि रावण ब्रह्मांड के सबसे बड़ा पंडित रहे, ओकरा बड़ी घमंड है कि हमरा के केहू ना मार पाई। लेकिन का कही कि जे आई ओकरा जाए के बा। रावण लेखा आदमी के घमंड ना टिकल तो हमनी के का बन जा, कुछ नहीं खिजा। रावण लेखा ज्ञानी दुर्योधन बाली लेखा सानी परम जैसा रावण लेखा ज्ञानी दुर्योधन बाली लेखा सानी करम जैसा वो कमाली उतना रील पर से भाई। अच्छा ब्लॉग बनाता है
क्या नाम है ब्लॉग का तुम्हारे? रुको, आयान ब्लॉग 1212 बाबू के आप लोग चैनल के सब्सक्राइब करे लोग, खूब आगे बढ़ाए लोग। ये गाँव त्योहार ना, चलो बहुत बहुत आशीर्वाद। केहू के निशान नहीं, केहू के निशान नहीं, हो चले धर्मशाला दुनिया एगो लवेला धर्मशाला दुनिया एगो लवेला अवध सम्राट चक्रवर्ती दशरथ जी, सुत श्री राम जय सर्व समर्थ जी। अवध सम्राट, अवध के वहाँ के सम्राट नहीं, राम जी के विरोध में वहाँ के आपन जिंदगी गुजारते हैं। अवध सम्राट चक्रवर्ती दशरथ जी, सुत श्री राम जय सर्व समर्थ जी। जियला पतु कतनो पोरफुर मार ले गोलू भैया, लेकिन मुआला के बादू साथे ना जाए। भाई कतनो बढ़िया बोले जब पहन ली जा, लिवाइसे के काहे न रुए टी शर्ट पहन ली, सब धइल के धइल रह जाई कि मुआला पलास जे कर, मुआला पलास जे कर दिल में पड़ा धर्मशाला दुनिया एगो लवेला धर्मशाला दुनिया एगो लवेला एगो जाला धर्मशाला दुनिया। कि धर्मशाला दुनिया अरे एगो लवेला एगो जाला। बहुत बहुत धन्यवाद। जितना